गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे रोशनी। गर्मी सै चोखी। घणी गर्मी सै। जमा मारण की। ये है ना जो पांचवां पंखा राखां। हाँ। न्यू ना बेरा चालै है कि नहीं। जमा। अर जाड्यां में चाहे एक पा ला ले अर सोड़ में बड़ जा, जब भी न्यू दिखैगा भाई तो कसूता मारेगा जद आया। बेरा नहीं बेबे, ये जाड्यां में जब इसी चीज चालणी चाहिए, वा जाड्यां आळी ठंड कट्ठी हो जाएगी। कट्ठी हो जा, क्याहें में भर ले उन्नै। हाँ। क्यों न्यू मान ले, वो तो बड़ा काम की चीज है। हैं? तो एसी ऐसी चलावां नै, इनमें भी कोई मजा नहीं, जिसी वा जाड्यां ठंड हो, इसी ठंड, वा तो न्यारी हो सै। बेबे, इन तै कहो, ये कुण बणा करया कर वैज्ञानिक? हाँ, कह दे। इन तै कहूंगी भाई, वो जाड्यां में जब वो पाळा पड़ै है ना, हाँ। वा चीज बणाओ जो कट्ठी हो जावै। कट्ठी हो जाए। हैं? तो ये भी देखो, कुआं फेटैगा तो मैं तो कहूंगी। सही है। शिमला क्यों, आड़ै कट्ठी करवाओ, शिमला में थारा देश कुकर नोड़ैगा। तो सुणाए रोशनी, तो न्यू कही जाया करै। तू सुणा दे ना एक चुटकुला गर्मी का। ए बोली, मैं तो गर्मी में सब किमे भूल गई, इतनी गर्मी थी। हाँ। जमा ले, मैं तो दो तीन बार नहा ली, फिर भी नहीं सांस आ रहा। अच्छा, बाथरूम में रहे तो। मन्नै तो ऐसा लगा रजवाए पर जाया करे। ओहो। 2 घंटा उसमें बैठी रहा करे, फिर लिकड़ आवे, हो जाएगी ठंड तेरे का। फिर बेबे। हैं? हाँ, बता दे वो। अच्छा। एक बुढ़िया। अच्छा, उस बुढ़िया की, हाँ। एसी में बैठे रहो। एसी में बैठा रहो। वा बुढ़िया चली गई। हाँ। ये सीएनजी सेंटर मेरे बरगी। हाँ। सीएनजी। हाँ, तेरे बरगी उम्र मेरे ना दांत कोन्या। CSC centre. अच्छा। ये फार्म फुरम बेबे, भरा है। हाँ बेबे, उड़ै फार्म भरया करै। अच्छा। और उड़ै जाके न्यू बोली, ए छोरे, उरै नै लखा। छोरा बोल्या, हाँ ताई, के? हाँ। फार्म भर दे, छड़ दे। अच्छा। बोल्या, फार्म क्यां का भर दूं? हाँ, उम्र चाली तेरी। बोल्या, है ना, ये बोले कड़े नहीं है फार्म। हाँ। ये छोरी भरण लाग रही, छोरे भरण लाग रहे। बोल्या, ताई, वो नौकरी के भरवावै सै, भरया करै। अरे बोल्या, मैं भी तो किमे कर लूंगी। हाँ। बोल्या, तू के कर लेगी? क्यां तै? बार वा बहू तड़कै जावै अर सारा दिन एसी में रहवै सै। एसी में रहै। बोल्या, फार्म आड़ै भर के गई होगी। हाँ। बोल्या, मैं भी आड़ै भर के जाऊं, मैं भी कदे एसी में बैठा बैठू लेगा को। हाँ, सारा दिन धंधा करके काल होगी बुढ़िया। काल हो रही बूढ़ी। बोल्या, न्यू कौन बैठाण लग गया? हाँ। बोल्या, किमे आगे भी करणा पड़या करै। हाँ। बोल्या, आगे कोन्या करूं मैं, मैं तो आड़ै करूंगी जो कुछ करूंगी। बैग टांग के गई। और तो एसी तळै बैठेगी। वा ए बात है, एसी घरां होगी। हाँ। इब तो बुढ़िया अपणे घर में बैठो, फार्म फुरम नहीं भरणे। अच्छा। हाँ, ये बता दे तो असली बात कौन सी ले रही है? अच्छा, सुणा दूं एक कहाणी। हाँ। एक गांव में दो मियाँ बीबी थे। और वो छोरा लाग रहा था कंडक्टर। अच्छा। कंडक्टर लाग रहा था। एक दिन ये पहला डूंगे डूंगे घर नहीं होया करदे। हाँ, बहुत डूंगे। डर लाग्या करदा, भीतर बड़ गया। साल और म्हारै ना सात अकड़िया थी, सात। हाँ, भीतर फिर धक्का लाग्या है। हाँ। तो एक दिन उसके वा घरआळी सामरै थी, सामरदी सामरदी के पाछे कर चोर बड़ गया घर में। और उसनै न्यू परछाई सी मालूम हुई। हाँ। अक जाणो कोई आदमी बड़ गया। अच्छा। तो फिर 10 एक मिनट पाछो छोरा आ गया है। न्यू बोली, तू इब आया है? और बोल्या, मैं तो इब आया। अच्छा, उसका आदमी आ गया। आदमी आ गया 10 एक मिनट पाछो। ड्यूटी पर था। हाँ, चोर पहले बड़ लिया, हाँ, उसको परछाई थी, हाँ। ना, सामरै थी। सामरै थी, अच्छा। तो न्यू बोली के, तू इब आया है? अक हाँ, मैं तो इब आया हूँ। बोल्या, घर में तो कोई बड़ गया आदमी। हाँ, मन्नै तो न्यू लाग्या तू पहले आ गया। तू आ लिया पहले। बोल्या, घणी गोळ मन्नो ना करी, परछाई देखी मन्नै। लत्ते लत्ते बदल लेगा तो हांड गया एक बै, बोल्या, बोळी को कुत्ता होगा, कै बिल्ली होगी। न्यू कुण बड़ेगा घर में दिन धोळी? हाँ। अक ना, घर में तो आदमी था। मन्नै न्यू की न्यू छोळी दिखी, जाणो आदमी था, या गाम में नहीं दिख जाया करै परछाई सी। हाँ। तो उन्नै कई बार कही, वो हांड आया एक बै। बोल्या, किमे नहीं, बोळी ना होया कर तुम। तो बेबे, सांझ होगी, रोटी पो खा ली, फिर भी कासण मांजण लागी, बोली, ना, घर में तो आदमी है। हाँ, छोड़े कोन पंडा? पंडा छोड़े कोन, घर में तो आदमी है। वो बोल्या, किमे आदमी नहीं, ला मैं फेर हांड आऊंगा। पहले बिजली भी नहीं होया करदी। हाँ, दीवे लाया करदे, लालटेन। लेकर ना बैटरी और हांड आया। हांड आने बोल्या, बोळी लुगाई कोई नहीं। फिर बेबे सोवे नहीं। तो बोली, हाँ, नींद कोन आवे, घर में तो आदमी है। नींद कोन आवे, घर में तो आदमी। मन्नै जमा देख्या बड़दा। फिर उसनै दो सिंगड़ा का जेळवा नहीं होया करदा। हाँ। लेके जेळवा और लेके बैटरी सारे घर में को हांड गया। न्यू मारै सारा बड्डा बड्डा। अर पहले ओबरा में ठेके नहीं धरया करदे। हाँ। अर ठेके के बीच न्यू राह नहीं रहा करदा। वो ठेके के बीच राह था, आगे पलंग गड़ा रखा था। अच्छा। उस पलंग की ओट में खड़ा हो गया बैरी दन में। हाँ, बता। अर तो उसने न्यू जिसा मारा भी सिंगड़, आड़े लग गया माथे में। चोर का? चोर का, बोल्या फिर भी नहीं। अच्छा, पी गया मैं। हाँ, अब आगे तरड़े बाजेंगे। ओहो। बोल्या फिर भी नहीं। फिर उन्ने बोला, इब तो सो जा। सारे घर में जलवा हंडाया है, बड्डा बड्डा लग गया है। चोर होए तो इतनी वार में तो बाहर आवे। हाँ। तो फिर भी बेचारी ने बोली कि ना, मेरे तो पूरा विश्वास है, इसा कित गया, लिकड़दा भी नहीं देखा। तो सो गए, सो गए तो तड़के फिर उसका तो ड्यूटी का काम। हाँ, 6 बजे जाना होती तो जाना भी, उसने रोटी सब्जी बनाई, वो अपना नहा धो कर डगर गया। उसने तो न्यू हो गया ना, उसने हो गया घंटा गए ने। अच्छा। लिकड़या बैरी। ओहो। लिकड़या तो न्यू खूना के तरड़े पड़े सारी रात के। हाँ। और तो लिकड़दे सांकळ बंद कर दी। हाँ, बाहर की। वो तेरा गजब। और न्यू बोला, "इब बोल।" इब बोले होशियार। हाँ, इब बोल, तन्ने मैं सारी रात का इतना दुखी कर रखा रे डाकणे। देख लो, वहाँ के तरड़े, मेरा सिंगड़ मरवा दिया। और वा बे थर थर कांपे। कांपना ही था। यानी उम्र ना बालक चिड़क हो रे। और तबे उसका कामणी चढ़ गई, बोला, पहला तो मेरा पट्टी बांध। हाँ, या चुंदड़ी बांध दी। हाँ, उन्ने तो अपनी चुंदड़ी पाड़ के ना, हाँ। और बांध दी। फिर ने बोला, इतना खून लिकड़या सारी रात का, इब हलवा बना। ओहो। तो डरदी कांपदी और के करे, हलवा बना दिया, हलवा खा लिया। फिर ने बोला, जितना सौदा है घर में आड़े ल्याके धर दे। पीसे है, टूम टाम है, सब कुछ ल्याके धर दिया। फिर ने बोली, मेरी जान बचा दे, मन्ने छोड़ दे, तू मन्ने ना मार। किम्मे ले जा चाहे। किम्मे ले जाते। ने बोला, मैं तो ये सौदा लेकर घर पे लिकड़ूंगा। और तू तो जब रुक्के मारेगी, हाँ, अब चोर गया, चोर गया, और मेरा तो वो हाल होगा जो चोर का होया करे, और मेरी तो मनमाना जेल करा दे। ने बोली, ना मैं किसे आगे किम्मे नहीं कहूँ, तू मन्ने ना मारे, तू मन्ने ना मारे। बे बहुत गिड़गिड़ाई, बहुत रोई। फिर डाकी का दया ही नहीं आई। ओहो। उसने तो गल में का घाल के चुन्नी और उड़े मार दी। मार के नर ले के वो सौदा और बाहरली मूंद गया सांकळ। डगर गया। उससे गाम के अड्डे पे इसा सूत बैठा, ओए छोरा कंडक्टर। हाँ। उससे बस में। और उससे में चढ़ लिया। उससे में चढ़ लिया। तो टिकट काटदा आवो। हाँ भाई, टिकट। तो उसकी नजर चुंदड़ी पे गई। अच्छा। अब या चुंदड़ी तो मेरे घर आली की है। और, ओहो। जब वा तो सांझ लागी थी कहने, अब चोर बड़ गया, चोर बड़ गया, देख मन्ने भी, हाँ, सारे घर में शरमा रहा, झोला भी ले रहा। तो सौदा भी ले रहा, जरूर मेरे घर का नाश करया है इधर। तो फिर उन्ने टिकट तो काट दी। आकर ड्राइवर धोरै बैठ गया, ने बोला, सेठ देखी ना, कित्ते ना रोकेगा, बिन थाने में ले चल। हाँ। यो तो म्हारे घर में चोरी करके आया, अर मेरे घर आली सांझ लागी थी कहना, या चुंदड़ी म्हारे घर आली की है। अर बोला, यो झोला भी ले रहा, यो भी म्हारा है। ले गए वे थाने में गाड़ी ने, तार लिया, तार लिया। एक उससे गाम का था, वो कंडक्टर था ना, जो बोला, तू पहला म्हारे घरां जा, अर बेरा ल्या म्हारा के ज्ञान है। गया तबे वे बाहरली सांकळ खोल कर वा मरी पड़ी। ओहो। जाकर ने बोला कि तेरे घर आली का तो काम कर आया, और, हाँ, धन भी, हाँ, सामर लिया सारा। तो वे फेर तो उसका थानेदार ने ऐसी सजा दी, वा गठड़ी तो खोस ली। हाँ। अक रै बेटी तो दे, तू चोरी चोरी करके आ जांदा, हाँ, इसका बेचारे का घर क्यों बर्बाद करया? जी मन्ने नी मानी, फिर या बताओगी सब आगे। और तेरी जेल होगी, पिटाई होगी, बोला, इब कसर रह हाँ, गई। इब तो ना बताई, बीबी तेरी तो जेल होगी। बीबी, तो वे कमा के तो खाया नहीं गा, उसका तो, हाँ, बेचारे का घर उजाड़या, सौदा तो उल्टा मिल गया फिर। फिर उसका नाश तो हो गया, सौदे का के करे? वो तो उड़े रोवै अर पीटे, मैं इस सौदे का के करूंगा, मेरे तो घर का नाश कर आया बैरी। जब उसकी होगी जेल, तो थानेदार बोला, "वो कमा के खावे, ना तो तन्ने या कष्टी थी, और ना इसका बेचारे का घर उजड़े था। कमा के खा लिया करो भाइयो, चोरी चप्प्या दो छोड़, और नुआ की कमाई फाबेगी।" ये बोला, सारी जिंदगी जेल में सड़िए, इसका देखी जाएगी, बेचारे का ब्याह होगा, किसका तो तनाल की घड़ी उजाड़ दिया। हैं? बेबे, इसे चोर हो रहे हैं रोशनी में। हाँ। म्हैसां खोल दे। म्हैसां खोल, हाँ। और तो वे इतने गामां में म्हैस खोल रहे, वो न्यू रोवां बेचारे, इतनी महंगी तो म्हैस हो रही सै बेबे, 2-2 लाख की, 3-3 लाख की, 3-3 लाख की। और वे गरीब बेचारा काटड़ी पाले सैं, और फिर उन्होंने मतलब कई साल तो और कई साल में, 3-4 साल में आ रही थी बतेरी कल फोन में। बहुत आऊं हैं, दो भाई थे, दोनों की बहुत सुथरी दो झोटी, बहुत और एक झोटा। तीन। बेबे, मैं तो न्यू कहूँ, जा उन्हें रुआ के, उन्हें तड़फा के ना, और फिर वह मतलब न्यू कहूँ, हाँ भाई, हम मतलब सुख तो बस जावांगे, परमात्मा नहीं बसण देगा। तो वे चोर सैं ना जितने, हम तो हाथ जोड़ के उन्हें न्यू कहा, भाई कमा के खा लो रे, फिर परमात्मा धोरै जाणा सै, अर मनमाना करा कोड बुला ले। और? कोई भरोसा नहीं, उड़ै तान लेगा भाई थारा। राम राम। राम राम भाई।